संगवारी हो, जय जोहार, मैं ओम प्रकाश अवसर आप सबके हार्दिक अभिनंदन करत हूँ अपन यूट्यूब चैनल पे। सारवा ब्रदर्स के पिक्चर मंदराजी, जेकर पिछला रिलीज डेट छत्तीसगढ़ी पिक्चर मन ला मिलत प्यार के वजह से चेंज करे गे रहिस हे, ओकर नया रिलीज डेट आ गए हे। मतलब अब मैं आप ला बता सकत हूँ कि अभी ये पिक्चर कब आही और कौन कौन से टाकीज पे लगही, ये वीडियो पे मैं बतायल जात हूँ। एकरे साथ ये भी बतायल जात हूँ कि ये पिक्चर पे कौन कौन कलाकार हे, ये भी बतायल जात हूँ। ओकर साथ एक चीज अउ बतायल जात हूँ कि ये जो मंदराजी पिक्चर हे, दाऊ मंदराजी के बायोपिक हे। लेकिन मैं एला कहूँ कि मंदराजी पिक्चर दाऊ मंदराजी के जीवन गाथा हे, जीवनी हे। असल पे मैं नहीं चाहूँ कि अंग्रेजी में कही के छत्तीसगढ़ी में समझे और समझाए के टेंशन पालें या टेंशन दें। तेकर सेती आप सीधा सीधा समझो कि छत्तीसगढ़ के नाचा के जेन पुरोधा हे दाऊ मंदराजी, उनकर जीवन गाथा हे, उनकर जेन कलाकारी के संघर्ष हे, वो दिखाए के पिक्चर हे। असल पे छत्तीसगढ़ पे आज भी जेन कलाकार हे, उनकर जो जीवन हे, आंतरिक जीवन हे, वो बहुत संघर्ष से भरे हुए हे, बहुत क्रिटिकल हे। और वही क्रिटिकलिटी और साथ में कला ला दिखाए के एक साथ जेन कोशिश हे, वो पिक्चर के नाम हे मंदराजी। तो छत्तीसगढ़िया मन के जिम्मेदारी भी हे कि ये पिक्चर ला देखे जाए, काबर ये पहली जीवन गाथा हे छत्तीसगढ़ में काकरो। और अगर ये पिक्चर चल गे तो सोचो आप छत्तीसगढ़िया मन, जेन मोर उमर के लइका हे या बिल्कुल अभी अभी जवान हो, तो मन सोचो कि ये छत्तीसगढ़ के इतिहास के पुनरुत्थान के पिक्चर हे। अगर ये पिक्चर चलही तब सोचो काली पिक्चर बनही वीर नारायण सिंह के, काली पिक्चर बनही खुमान साव के, काली पिक्चर बनही लक्ष्मण मस्तुरिया के, काली पिक्चर बनही प्रवीर चंद भजदेव के, काली पिक्चर बनही गुरु बालक दास के, काली पिक्चर बनही गुरु घासीदास के। मतलब ये एक पहली सीढ़ी हे जेन छत्तीसगढ़ चढ़े कोशिश करे जीवन गाथा के तरफ। मतलब छत्तीसगढ़ ला छत्तीसगढ़ के फिल्म में, छत्तीसगढ़ी फिल्म में दिखाए के जेन कोशिश हे, ये पहली कोशिश हे। तो ये हर छत्तीसगढ़िया के जिम्मेदारी भी हे कि पिक्चर ला देखे बर जाना हे। तेकर से ये जोन बायोपिक हे अंग्रेजी पे, लेकिन छत्तीसगढ़ी पे जोन ये जीवन गाथा हे, ये चल सके। अउ हमर बाकी जे महापुरुष हे, हमर बाकी जेन इतिहास के कर्णधार हे, उनकर जीवन गाथा बनाए के रास्ता खुल सके, ये महत्वपूर्ण हे ये वीडियो पे आज जेन मैं बात के हूँ। अब हम बात करथन एम कलाकार कौन कौन हे, तेकर बात करथन। एमे निर्माता हे किशोर सारवा और ओकर साथ और निर्माता हे नंद किशोर साहू, निर्देशक हे विवेक सारवा, कहानी हे खुमान लाल साव जी के। असल पे ये पिक्चर सही तरीके से खुमान लाल साव और लक्ष्मण मस्तुरिया ला श्रद्धांजलि अर्पित करत हे। कहानी हे खुमान लाल साव जी के, संवाद हे नवीन देशमुख के, संगीत हे गोविंद साव के। अब गीतकार के बात कर लें तो गीतकार हे स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिया जी और आत्माराम कोसा जी। और गीत तो ये पिक्चर के आप ट्रेलर पे सुने होहू, बहुत जबरदस्त गीत हे ये पिक्चर के, पारंपरिक गीत हे छत्तीसगढ़ के। और एमे जेन स्वर कोकिला हे, कविता वासनिक जी गायिका हे एकर, महादेव हिरवानी जी गायक हे, एकर साथ प्रभु सिन्हा के आवाज हे, कुलेश्वर ताम्रकार के आवाज हे। तो सोच सकथो आप पिक्चर के गीत संगीत कैसन होही, कहानी के तो मैं विवेचना कर दें कि कहानी कैसन हे। और वो देखना बिल्कुल नौजवान और हर उम्र के लइका मन के या हर उम्र के आदमी के जिम्मेदारी बनत हे छत्तीसगढ़िया मन के कि ये जीवन गाथा देखे जाए, जेकर चलते छत्तीसगढ़ के अउ महान लोग हे या कर्णधार हे, उनकर बायोपिक कल के दिन बन सके। एकर बाद हम कलाकार में बात करें, कलाकार में हे करण खान, ज्योति पटेल, भैयालाल हेड़ाऊ, हेमलाल कौशल, नरेश यादव, उर्वशी साहू, ये कलाकार में हे, बड़े बड़े नाम हे। एकर बाद अब बता दें कि पिक्चर कब लगही, कहाँ लगही, ये बता दें। ये पिक्चर लगही 26 जुलाई 2019 के, एकर शुभारंभ हे। 26 जुलाई 2019 से पिक्चर लगे बर जात हे। ये पिक्चर लगही रायपुर के प्रभात टाकीज में और सिनेमैक्स, असल पे मोर अंग्रेजी कमजोर हे भाई, मैं शुरू कह देहूँ। तो ये लगही सिनेमैक्स पंडरी पे, राजनांदगांव कमल छाया टाकीज पे, रायगढ़ गोपी टाकीज पे, बिलासपुर जीत टाकीज पे, कोरबा चित्रा टाकीज पे, कवर्धा ईओएस सिनेमा, कवर्धा ईओएस सिनेमा, धमतरी जेन हे विमल टाकीज पे। तो ये रहिस बात दाऊ मंदराजी के जेन जीवन गाथा के पिक्चर हे मंदराजी, ओकर विषय पे। और छत्तीसगढ़िया जेन जनमानस हे तेकर जिम्मेदारी हे कि ये पिक्चर देखे। जिम्मेदारी एकर सेती हे कि ये हमर पुरखा के बात हे, ये हमर गरब के बात हे। और ये पिक्चर अगर चलही तो हमर जेन अउ बड़े बड़े पुरखा हे तेकर पिक्चर एक साथ आही, ऐसा उम्मीद एक छत्तीसगढ़िया होए के नाते मैं करथों। तो धन्यवाद। मैं ओम प्रकाश अवसर। ये वीडियो आप ला कैसे लगिस, मोला कमेंट्स करके जरूर बताओ। आप अगर हमारे चैनल में पहली बार आए हैं तो कृपया सब्सक्राइब कर लें। सब्सक्राइब करने का तरीका ये है कि ये जो वीडियो चल रहा है, वीडियो के निचले हिस्से पे लाल रंग पे सब्सक्राइब का बटन है, तो वहाँ जाकर क्लिक कर दें। बाजू पे बेल आइकन दिखाई देगी, तो वहाँ पर उंगली रख दें। इससे होगा ये, आइंदा जब वीडियो पोस्ट होगा तो आपको नोटिफिकेशन मिल सकेगा। आप अगर हमारे चैनल में पहली बार आए हैं तो कृपया सब्सक्राइब कर लें। सब्सक्राइब करने का तरीका ये है कि ये जो वीडियो चल रहा है, वीडियो के निचले हिस्से पे लाल रंग पे सब्सक्राइब का बटन है, तो वहाँ जाकर क्लिक कर दें। बाजू पे बेल आइकन दिखाई देगी, तो वहाँ पर उंगली रख दें। इससे होगा ये, आइंदा जब वीडियो पोस्ट होगा तो आपको नोटिफिकेशन मिल सकेगा।